ठीक सै, घर आ गया मैं। रात नै कित था रै? कित होऊंगा? हॉस्टल में था। झूठ बोलै? झूठ कड़ै बोलूँ हूँ, हॉस्टल में था, पुछवा दूंगा अपने। बुझवा तेरे बाप पै देगा। मैं खुद हॉस्टल में गया था तेरा घी लेके, अर वो छोरे बेरा के बोले, बोले आधी हाण गोळ मारै है वो। जै तेरी भलाई चाहवैं नै तो सच्ची बता दे, कड़ै था? एक यार दोस्त का ब्याह था, रात नै उड़ै चले गए थे, घुड़चढ़ी का प्रोग्राम था। अच्छा, अरे बात में ले जावां थे, जित तो नाट गया, हॉस्टल की मैं एक दिन भी छुट्टी नहीं कर सकता। अर उड़ै ब्याह के नाम पै बीयर पींदे हांडो हो। अरे यो जेब देख, कोड लिकड़ आया, के फिजिकल पाड़ेगा तू? अरे क्यूँ गेली पड़ो इसकै? बाबू भी लाग्या अर तैं भी लाग्गी। हाँ, ले ले इसकी मेर, कर दे इसनै खराब। गेली भी ना लाग्गां, खा अर सो जा, कड़ै तै आवैंगे रपिये? बाबू, काल काल गया था मैं, बाकी ना धंधा नू मैं। रहण दे, मन्नै सारा बेरा पाड़ लिया तेरा। 3 दिन हॉस्टल में रह, पाछै बेरा ए नी, कड़ै अय्याशी करदा हांडै है। बाबू, थम किसी बात करो हो? कोई थारे नै बकवा दे है, थम मान ल्यो हो। थम नै अपणा विश्वास कोनी, बाहर का विश्वास सै? अरे कितना विश्वास कर ल्यूँ? यो खिलाड़ी लागै है के? इसतै ज्यादा फिट तो तू लागै है। चल, खिलाड़ी तो सही, मेडल आवै जिब तो थम कहंदे कोनी, छोरा मेडल ल्याया है। बात सुण ले, सब तै पहलां इसका डाढ़ा कटवाइयो, न्यू तो बाबा बणैगा यो। बेशरम। हो धन खोवणिया नींद केपी, नशे में। काल आली पार्टी में स्वाद आ गया यार। भर लिया के? अरे किमे आवै भी सै किमे? अरे इब्बे भरया है। भरया पड़्या यो तो। तू थोड़ा आराम तै पी ले, सबर। घर आ ये तो नशेड़ी, मैं बिठवाऊंगी तेरी पंचायत। के कहवै था, मैं नशे कोनी करदा, इब के करण लाग रहा है? हुक्का पियो तू झूठा। भाभी, मैं तो न्यूए बैठा हूँ, अर इब्बे आया था। अच्छा, न्यूए बैठा है, खूब नाक्कां में तै धुम्मे काढै तू तो। घर आइए तू, तन्नै मैं देखूंगी। यार, थम भी कसूते हो, रोज बैठक में बैठ्या करते, आज आड़ै आके बैठगे। अरे ताई नै पोचा मार राख्या था, न्यू बोले बाहर बैठ जाओ। पोचा तो मेरा लागैगा, इब जाण दे। कोई बात ना, देख तो लिया है, ये मार जा घूंट, ले। इब घूंट कोनी लागै, मेरी भाभी की बात तै मेरे भीतरला भर गया। अक्षय, जमा डरपोक सै भाई तै तो। कोई ना भाई, मैं डरपोक सूं, जाके संभाल लूं, फंसवा देगी भाभी नै बात नै। इब इसनै हुक्का कोनी दिखदा भाई, तवे वाले पिंडे दिखैं। देख, नया सूट पाट गया मेरा। अक्षय? हाँ भाभी, किमे काम था के? बता। बताणा के? केपी के प्लाट में हुक्का पियो था अर तू मेरे तै पहलां किस तरह आ गया? न्यू झूठे इल्जाम लगाए तक अक्षय फंसै कोनी। के हो रहा बाबू तेरै? मन्नै इब बेरा पाट्या, तू भाज के भीतर क्यूँ बड़्या है? ये काम करण लाग्या तू, हैं? जमा भी शर्म कोनी तेरै? तो फिर मारै क्यां तै सै? और इसकी धोक मारूं? फिर तन्नै देख लिया, इब तो यो भीतर तै लिकड़्या है, लाग रह्या छोरे कै मारण नै। माँ, मेरे बाबू नै तो कोनी देख्या, पर मन्नै देख्या अपणी दोनूं आंख्यां तै। खूब सुट्टे मारै था हुक्के के। एक तो बेवड़ा डिम्पल बैठा था अर एक वो केपी, उन्हें का प्लाट में बैठ के पीवै था। इब पूछ इसतै, कोई जवाब सै इस पै? तू झूठ बोल के मन्नै फंसवावै ना, भाई नै आण दे, फेर देखूंगा तन्नै तो। कित चाल्या बहाने मार के? अरे मधु, तन्नै के मिल जाएगा इसनै पिटवाण में? माँ, किसी बात करे तू? वो गलती करे तो उसनै उसकी गलती बता। हाँ, इस बरगा कोई और होगा। तेरे कालजे में ठंडक ना पड़ रही के? हाँ माँ, कोई और होगा। इब मैं धमका के भी किसे और नै आई हूँ। तै आंधी हो ली, तन्नै दो आंगल तै बाधी ना दिखदा किमे? आंधी मैं कोनी हो रही माँ, आंधी तू होगी इसके लाड प्यार में, इसनै बिगाड़ के छोड़ेगी एक दिन। इस्से नै तो नाश कर दिया घर का। ले इसकी मेर लेके खड़ी हो जा है। साच्ची लेऊं हूँ मेर। या तो इसकै गेल्यां लाग रही सै, छोटी छोटी बात पै लाग रही सै। अक्षय नै न्यू कर दिया, अक्षय नै न्यू कर दिया। 2 दिन पहलां तो हॉस्टल में कोनी था यो। बस ठीक सै, काम तै काम राख्या कर। यार, तू तो पागल वाली बात करे है। जब तेरे तै समस्या बता दी, घर में कलेश चाल रहा है ना, मन्नै छोड़ के आ। 15 किलोमीटर गाम पड़े तेरा, ओड़ै जांगा। मन्नै ना बेरा इब, छोड़ के आवैगा, तू ही छोड़ के आवैगा, ना तो उरै तै किते ना जाऊं मैं। तो तू दूध पींदी बाळक थोड़ी है यार। बेरा कोनी मन्नै, तेरी यही बात आई जा है, रोज के ड्रामे हो रहे तेरे। मेरे हो रहे हैं? तेरे हो रहे हैं। हमेशा छोड़ के आया करता, आज ए नाट्या हूँ। उसका कारण बता दिया तेरे तै, मेरा बाबू मेरे पायां नै काट देगा, आज लेट गया तो मैं। जै तन्ने तेरे बाबू का इतना डर लागे है, तो प्यार करना के जरूरी था? अरे मन्ने के नू बेरा था, तू भी मेरे बाप की ढाल मेरे पीछे पड़ जाएगी। मतलब, के कहना चाहवे तू? कहना यो चाहूँ, वो तो मन्ने समझता कोनी, कम से कम तू तो समझ ले यार। 5 मिनट खातर ऑटो रुक रहा है। सही है यार, सारी चीजें मैं समझ जाऊं, तू मत समझिए कदे भी। हाथ जोड़ूं। आज तो चली जाऊंगी, लेकिन आगे तू ही छोड़ के आओगा। ठीक है तो। आगी ना समझ? आगी। चल, ऑटो ते ही छोड़ आ इब तो। तन्ने नू बेरा है, ओड़ै म्हारे गाम का ऑटो लाग रहा है, उसमें कोई माणस बैठा होगा, मेरे बाबू ने बता देगा फिर। अरे। ठीक सै, जाऊँ मैं तो। और फोन मत करिए मेरे धोरै। ओ, हमेशा पागल वाली बात ना करया कर। भाभी। हाँ प्रतीक, सुना दे। ठीक ठाक। आप तै एक बात बताणी थी, पर डर भी लागे है, कुकर बताऊं? क्यों, इसी के बात होगी जो डर लागे तन्ने? भाभी, मैं बता दूंगा, पर एक बात मैं पहली खोल दूं हूँ, मेरा नाम नहीं आणा चाहिए। इसी के बात होगी? पर एक नू कह कि तेरा नाम कोनी आवे। कोनी आवे तेरा नाम, बता। वो अक्षय है ना, वो मन्ने भैणी सेक्टर में एक छोरी धोरै खड़ा देख्या था और उसका हाथ पकड़ रहा जमा। अक्षय? हाँ। यो छोरा कोनी सुधरे, जमा माटी में मिलावेगा म्हारी इज्जत। कद देख्या था तन्ने? आज ही देख्या था भाभी। प्रतीक, इस छोरे ने तो कसूती आंख्यां में धूल झोंक राखी म्हारे। कह के तो नू लिकड़ेगा, हॉस्टल में जाऊं हूँ, अर पकड़े छोरियां के हाथ। कित्ते हॉस्टल में था भाभी वो, उड़ै हांडे जा छोरियां के लिए। अर भाभी, मैं एक बार फेर कहूँ हूँ, मेरा नाम नहीं आणा चाहिए। टेंशन ना ले तू, कोनी लूँ मैं तेरा नाम, पर इसका इलाज तो बांधना पड़ेगा, नहीं तो कती हाथ तै लिकड़ जाएगा। ठीक सै भाभी। ठीक सै। बता, जमा नहीं सोच रहा परिवार के बारे में। इतनी छूट मिल, इसका मतलब यो थोड़ी है जो मन में आओगा वो ही करेगा। ल्यो, पी लो नवाया पानी। मेरी बात सुनो इब एक। बोल। अक्षय पर ध्यान दे लो, नहीं हाथ तै लिकड़ जाएगा। अक्षय, अक्षय, तेरे पे इस तरह की कोई बात सै? सही कहूँ मैं आप तै, हुक्के बीड़ी के अब तक तो ठीक था, पर इब जारी में बड़ लिया वो। भ्याणी सेक्टर में छोरी का हाथ पकड़ी हांडै था। तेरा दिमाग खराब हो रहा है, हैं? दिमाग खराब मेरा कोनी हो रहा, तेरा हो रहा है। अरे, ओए, क्या था ठाण लग रहा है? सही कहूँ मैं, बाद में पछताओगा। चुप हो जा बस, फालतू ना बोले। अरे किमे बात भी कोई बताओगा? हॉस्टल का तो नाम नाम है बाबू, छोरियां का हाथ पकड़ी हांडै है, आशिकबाजी करदा। बजरंग। डटा ए कोनी। सही कहूँ मैं, हाथ तै लिकड़ जाएगा, फिर पछताओगा तू। तेरे ती कई बार कह लिया मन्ने, मेरा हाथ तो लाग जाएगी तेरा। इसने चुप क्यों कराओ है? किमे बात होई होगी जिद्दे कहंदी होगी या। हाँ, तो बाबू मैं झूठ कोनी बोलदी। तन्ने देख्या था के? बोले। हाँ, सै जवाब ही कोई इसका धोरै। बिना देखे लाग जा न्यूए। तो थोड़ा ध्यान दे लोगे तो क्या हो जाएगा उस पे? तन्ने कौन कहा था पहले नू बता। मन्ने। हाथ छोड़ बहू का। छोड़ दूंगा, तू मेरा छोड़ दे ना। कौन कहा था तन्ने? मेरे ती चाहे कोई कहंदा हो, पर बात तो सच्ची है। भाई, मन्ने भी अक्षय के लक्षण अच्छे कोन लागदे। और है हॉस्टल, हॉस्टल, घर ने बुला ले उन्हें। नुए तो राजी है या, उस पर क्यों खर्चा करा? हाँ। तो कै बार गलती पकड़ ली उसकी? गलती कड़ा है, बताओ ना, किसने देखा है छोरी गेले? और फिर कोई गेले पढ़ण वाली होगी, के जुल्म हो गया इसा? अरे कड़ा होगी माँ? तो बता फिर। नाम तो बताओ। नाम काढ उसका, कौन सा वो, बता दे। तू भीतर जा बेटी। हाँ, दाब बता ना इसके ने। देख, या कोई दूसरी कोनी, घर के बारे में सोचा है। घर ने पाड़ा सै, सोचदी कोनी घर के बारे में। इस बात का कोनी बेरा इसने। या चाहवे कोनी अक यो कामयाब होवे और आगे बढ़े, या तो टांग खींचण पर लाग रही सै। तीन चार बार तो मन्ने पकड़ लिया वो। के बाबू, आजकल सारी दुनिया पे ओड ओड बालक दिखा दे होका पींदे। खिलाड़ी बालक होका पीऊंगे? ले। पी ले हैं के बता। और फिर एक बात बता, घर ने बिठा लेंगे उसने, फिर लग जाएगा नौकरी, बन जाएगा जज। नू भी कोन लागे हो किते। हाँ, तब इसे गेली हो ली, आपे कोन लागे। बाप सै तै, और तेरे मुंह ते सोभ्या ना देंदी, ठीक सै? चल माँ। कर दो खत्म दोनों जने, नाश करने को लाग रहे हैं। अरे ओ एसएचओ साहब, जब पट्ठे बा लिए हो तो बाहर नै आ जा, ड्यूटी का टाइम हो रहा है। खुल गई आंखें? कौन सी ड्यूटी की बात करे बाबू? जो सवेरे पहली गाळां नै नापण की ड्यूटी करया करे, वा। ओ बाबू, क्यों सवेरे पहली शुरू हो गया? राम के नाम लिया करे, काम बता के था? राम के नाम लेण जोगा छोड़ तै ना राख्या तन्नै मैं, ठाली बैठा रहे तू घर नै। एक काम करे, अपणा बोरिया बिस्तरा बांध अर अपणे जीजे धोरै चल्या जा। बाबू, मैं कोनी जांदा उड़ै, ठीक सै ना, मेरा जी लागै। फोन आ रहा होगा, कितै काम धंधा पकड़ ले बेटा, मैं कत्ती लाग्या रहूंगा काम के। मेरे पे काम कोनी बणै बाबू, और दूसरी बात है, घर की रोटी खाऊं हूं ना तो पेट भर जाए, बाहर की रोटी मन्नै सेधै सै। वो भी तेरे भाण का ही घर सै, होटल कोन्या वो। बाबू, किसी बात करे है तू? छोरी कै इतने इतने दिन रहा करें के, शर्म आण लाग जेगी। ये लफोसे लगाण की जरूरत ना सै, भतेरे दिन हो लिए मन्नै बर्दाश्त करते करते। सारे दिन गाळां में डक डक करता हांड्या जा, के मैं काम धंधा करेगा कि नहीं? बाबू, कोई आड़े देख लूंगा। Our new बता, मेरा जीजा धोरै ना मैं बोल सकदा, ना हंस सकदा, हूँ चुपचाप पड़्या रहूंगा उड़ै। सुधरेगा जब तू, आड़ै मन्नै बिगाड़ रख्या सै, रोज तेरे उलाहणे आण लाग रहे हैं, न्यू काम ना चालै। उलाहणे मैं डकैती मारूं बाबू? इब तेरै जूती मारूंगा काढ के, समझ गया ना? जितना कही उतना कर ले। मेरे बस का कोनी जाणा, ठीक सै, शर्म आवै मन्नै बटेऊ तै। मैं भी देखूंगा किस ढाळ ना जागा, ना तेरा बक्कल तारूं तै। के जी तै मार दे बाबू, पर जा कोनी। अरे मेरे सिर पे बैठा रहिए, मैं ए खवाए जाऊंगा, मैं ए पवाए जाऊंगा। मैं तेरे तै कहूँ था ना, पर तू मानी कोनी। बेरा कोनी किसने घरां बताई है, तू अर मैं देख लिए कट्ठे। तो कट्ठे क्या बात ए तो करां थे, वो मैं तो उस दिन घर नै एकली गई थी, छोड़ के भी ना आया था मैं। एक बात बता, अनजान छोरी तै एक छोरा बात करण आ रहा तो के मतलब बणै है? मैं कोई रास्ता बूझूं था तेरे तै? तो आप कह दो और के वा रास्ता पूछे थी, अननोन थी कोई। किसी बात करे तू? दिन में 40 झूठ बोलूं घरक्यां तै, कदे किमे बताऊं, कदे किमे बताऊं, वे मेरे पे भरोसा करेंगे? तो यार मैं तो इतनी सावधानी तै रहूं हूँ, अगर फोन करूंगी जब भी पहले मैसेज करूंगी, करूँ के नहीं? और ये सावधानी, यो रास्ता ही साफ करणा पड़ेगा अपणे। के मतलब, के कहो आप? मतलब यो है, आपां नै लव मैरिज करनी पड़ेगी, फिर तन्नै घरां ले जाऊंगा। यो किस्सा खत्म, रोज रोज की रामायण मेरे पे कोनी। बस। या बात भी सही कहो आप, फिर टेंशन फ्री हो जावांगे आपां। वाए तो कहूँ, चल खड़ी हो, यो काम बन जाएगा, फिर घरक्यां शांति हो जाएगी। चलो। आ जा। कौन मानै? छोड़ दे मन्नै। मारेगा के? हाँ, मारूंगा। घर का नाश करण लग रहा है। शर्म ना आंदी तन्नै, बेशरम है। जी तै मारेगा इसनै यो। कोई बात नहीं, कितने एक दिन बचाओगे? क्या था? इब ना रहणा मन्नै तेरी गेल। तो राखै कौन है तन्नै? हाँ तो ठीक सै, चली जांगी। एक के बात की रट पकड़ रही है, मैं साची कहूँ हूँ। हाँ तो मैं झूठ कोनी बोलदी। तू माणस का नाम दे, कौन था वो? बाद में पछताओगा। डट जा। सच्चाई तेरे स्यामी आओगी। हो जा चुप। के चुप हो जा माँ? तू तो बता दे। छोड़। नाश करेंगे छोटी छोटी बातां घर का। इब करे मेरे बाबू धोरै फोन। कर दे जा, जद लग रहा हो। मान ले बेटी। के करया तन्नै यो? ठीक करया बाबू मन्नै। अरे कितना समझाया था मन्नै। तू नू बता ना, यो आग लाणिया सै कौन है? बात लिकड़ के तै आवै, बतांदी कोनी। आ जांदी, हमने बात दाब दी थी ना। हाँ, नू दाबे दाबे जाइए। ये पंचायत आओगी, सुलट लिए तो। भाई करके खा ले, लेके दे दे। बाबू। हाँ। तेरा फोन कड़ै है? अरे वो चार्जिंग खत्म हो रही थी, भीतर लगा रख्या है। के बात हुई? फिर संभाल भी लिया करे, बाजदा कोनी के वो? स्विच ऑफ हो रहा था। वो मधु के फोन आण लाग रहे हैं, वा रोवै थी। क्यों? वा क्यां ती रोवै थी? बेरा कोनी बाबू, वो देवर की किमे बात होगी घर नै, अर मधु नै किमे कह दी, वो बटेऊ उसे के सर पर चढ़ गया। फिर किमे हाथापाई भी हुई है? बाबू, पक्की होई होगी, रोण लाग रही थी। अर तन्नै बेरा कोनी के उसका छोह का? यो तो चाला ही पाड़ दिया भाई उननै। रोला किसे का अर करण किसे के लाग रहा है। छोरी का के कसूर था इसमें? देख ले बाबू। इननै ताती कर दी संदीप कती। कई दिन हो लिए मन्नै बर्दाश्त करते करते। ये पाणी सर के ऊपर तै जा लिया मेरे। बाबू, उरै तै काम कोनी चालै। आ घड़ी फोन पर समझा दे है, ओड़ै चाल, समाधान करके आवांगे। बेबे कहवै थी, मेरी कोई गलती कोनी भाई। बस ते छोरी की गलती कोन्या, फिर तो वे मन्नै संभालने पड़ेंगे। चल तू मेरे गेला। बाबू बूझे, क्यां तै मारी मेरी बेबे के, खागड़ छोड़ रखा के यो? हाँ, कितना बड्डा हो रहा है तू? क्यां तै लगाया छोरी का हाथ? बोलैगा इबे? सारा बेरा है, जिन लक्षणां पे चाल रही है। के बात है, ऐर गैर चाल है? न्यू बोलण लाग रहा तू। ऐर गैर तै घाट भी कोन तो या। इसा के कर दिया इसने? या न्यू कोन चाहंदी अक्षय कामयाब हो, और भाई भाई न्यारे पाड़ेगी। हाँ, दुश्मन सूं मैं उसकी। सही और के? इसा तेरा भाई दूध का धोया होड़ कोन्या। मेरी छोरी ने किमे देख्या जब तै घर ने कही है। या तो कहूँ मैं, बूझो इस तै, के देख्या बताइए, आगे ना जा। बता बेटा, डरण की जरूरत ना है। बता दे के देख्या है। थम मेरे तै पूछो इतना, अक्षय तै पूछ लेना, किस छोरी गैल हांडै है वो। उस तै पूछ ली मन्ने, जालंधर खेलण जा रहा था, उस कमरे में गेली रहे ने, वो छोरा तै ही पूछी थी, पूरी तसल्ली कर रहा हूँ मैं। तू और सारी बातां छोड़, न्यू बता तैं छोरी का हाथ क्यूकर लगाया? इसे काम करेगी फिर पिटेगी या? अच्छा। लगाई हाथ है। न्यू क्यों पिटेगा? निशानी नहीं बना दी तो। तू जा सक नहीं। मेरी छोरी सूनी कोन्या, अर कदे न्यू सोचता आगे पाछे कोई कोन्या। जीवां हम इबे, हाथ ला के दिखा न तू। बाबू। ताई मेरे पे इतना टाटण लगा कि शिक्षा दे यार इसने। शिक्षा भतेरी दे रखी सै। हाँ, झूठ की करवा पाड़ तो आड़े। क्यों जिद्दी बांध रहा है तू? चुप कोन खड़ा हो जा तेरे पे। तेरे छोरे के बसाण की जी में कोना अपणा घरे। एक काम करो, अपणी छोरी ने अपणे घर ने ले जाऊं सूं, अर तू राख अपणा अक्षय ने अपणे धोरे। चल बाबू, झूठी हूँ ना मैं, भरोसा तो है कोनी मेरा। चल। हाँ, कूद का भी। क्यों रोला करना? छोटी बात है यार, छोरी का मार दिए। मैं माफी मांगू हूँ जी, आगे तै किमे कोन कहूँगा। तेरी माफी मांगण तै काम कोनी चाले, इसकी अकड़ देखिए, क्यूकर अकड़ रहा है यो। मेरी अकड़ का डगाता है। तोड़ तो लिया, छोरी ने भी ले जावांगे, पर तेरी अकड़ आगे कोनी आओगी, ये मारो तो। संदीप, बाहर है। हाँ। ना। कट जा रहा है। चल्या जा। के बात जी? रोला खत्म करणा है के बढ़ाणा है हो? बढ़ाणा है इसे, खत्म करणा है ये। घर ना आए की इज्जत ना राखी, इस छोरी ने के राखोगे तमे? चले। चल बाबू। बात सुन रे, मेरे गेली पंगा ना ले लिए। चल। ठीक सै। चल। क्यों हाथां तले मर रहा सै? चल जा क्यों ना? अच्छा। अरे चल। तने गोड़ियां तले। कर लिया होगा नाश घर का। घंटा सारी पड़ रही नहीं। अच्छा, इनकी मार खा ले आड़े हैं। जिब राजी हो गए थम। मार खा लियो और कट कट सुनी जाओ, जिद खुश था तो। तेरा लाल डाट्या कोन डाटा था? किसने ठाया था माँ? उसने ठाया था, वो रहा पावा मान, उछल उछल के मिंडा कितरिया। हम तो इस घर में मर गए, बोलण तो कोन दे यो। छोरी ब्याह रखी अगला ने, छोरा सै म्हारा, ठीक सै, सुणन की हिम्मत रखे रे वो। ठीक सै। हम ये नीची गोलियां। सही राह चाल रहे हो जमा। सही चाल रहे सां हम तो। बाबू तेज बोलण तै किमे कोन, शुरू वाले दिन तै शादी आने लगा था इस तै। हाँ। सिर पर धर ली। मन्ने तो कोई सिर पर कोन धर रखा भाई, ना मेरी कोई मानता इस घर में। चल। गूंज ले फेंकला। बाबू, सोचना के है इसमें? तलाक दवा दे मन्ने। मन्ने कोनी रहना उस इंसान गैल जिसने मेरी कदर ही कोन्या। उसने तो बस भाई भाई दिखे है, उसकी सारी बात साची लागे अर मेरी झूठी। ना बेटी, मेरी आंख्या के स्यामी मेरे छोरे के अर मेरी छोरी के चपटण भाज्या था वो। और ढाल सुलटूंगा, एकला तलाक तलाक का केस ना करवाऊं। उसने तो इसा फंसाऊंगा, वो तने प्रॉपर्टी भी देगा, आई महीने तेरे धोरै खर्चा ही पहुंचाओगा और तेरे आगे नाक भी रगड़ेगा। जब मेरे कालजे ने शांति मिलेगी। बाबू, साची पूछे ने, मन्ने इन सारी चीजां तै कोई मतलब कोनी। मैं बस नू चाहूँ हूँ, उस इंसान तै मेरा पैंडा छूट जा। भतेरी बर्दाश्त कर ली मन्ने, कै साल हो गए मन्ने निभाती ने। मान ले कोई बात ना, मान लेगा, तेरी भी मान लेगा, पर नहीं, उसने तो सींगां माटी ठा राखी है। ए बेबे, तू बैठी बैठी देख, हम के करण ला रहे हैं, ठीक सै? सारी ढाल तक लगवाऊंगा उसके। भाई, मैं तो थारी गेल सूं, जुकर थम करोगे ना, मैं तो नू करूंगी, पर एक तलाक तै मन्ने उस इंसान गैल इब रहना कोनी। उसका गैल इसा काम कर देंगे, कोल्हू पाटे पाछे ना कुत्ते रोया करें। नजरां तै गिर लिया वो मेरी बस। तू चिंता मत ना करे। बाबू, बैठे ना, अपनी कार्रवाई शुरू कर दे, ठीक सै? बैठा कोना बेटा, वकील धोरै पहले ही फोन कर दिया मन्ने, चिंता मन्ने भी सै। वकील सही कर लिए, कदे उरां तै भी रुपये खावे, अर उरां तै भी रुपये खावे, ढीला पड़ जाएगा। बावला सूं मैं, अक बावले कुत्ते ने पाड़ रख्या सूं। तो थम आपसरी में क्यों लड़ो हो? बेबे, लड़दे कोनी, हम तो बतलावां आपसरी में। एक ऐसी भी वो घड़ी थी। भाई। बाबू। के रहा रे? अरे वह के था, उनकै लालच आ गया, जो बजरंग आली जमीन है ना, उसमें हिस्सा मांगे हैं। कौन देगा उसने हिस्सा? पीहर बैठी सै, जमीन म्हारी सै। माँ, वा इसकै ब्याह राखी है। मन्नै कई वकीलां तै बात कर ली, सारां का एक ए जवाब है, भाई हिस्सा तो देणा पड़ेगा, जै वा तलाक ना लेगी तो। अरे कोई तो राह होगा, नू थोड़ी न जमीन दे देंगे। रास्ता तो बाबू एक ए है, जै थम मानो तो। यो आपां नै बेदखल दिखाणा पड़ेगा, अखबारां में कढ़वाणी पड़ेगी, फेर वो अपणा किमे नहीं कर सकते। न्यू थोड़ी ना होया करे। अरे इसका कसूर के सै? अपनी औलाद बेदखल ना करी जाया करे भाई। ए माँ, बेदखल थोड़ी करे हैं, बस एक बार या तो फॉर्मेलिटी सै। ताकि उनके हाथ बंध जा, अपणा किमे नहीं कर सके, अपणी जमीन अपणे रह जा। भाई, मेरे समझ में आ गई, यो ए काम कर दे। बस तो बाबू, चाल एक बार और कार्रवाई करवा दे मेरे गेल। चलो। आवां सां माँ। ठीक सै। जरूरी हो काम। यार, इब तो आए थे, किमे रोटी पाणी खा लेंदे, पाछा भाई, रोटी बाद में खावांगे। ठीक कह सै बेटा, तड़के भूखा बणा लिकड़ रहा सै। तड़कै जेल में रोटी खुआओगे तो अगले हमने। शुभ शुभ बोल ले। समझण की कोशिश कर। रास्ते में खा लें किमे। ठीक सै बेटा, खुआ दिए किमे। ठीक सै। आजा। बसा के तुझे माए। दुनिया कित बड़ी रह माता है? मैं तो घर नै बड़ रही, यो के सै? दिखता कोनी तन्नै माँ? ब्याह कर लिया मैं। किस तै बूझ के? इसनै मन्नै बात करी और ब्याह कर लिया। ले, हमें तो जीते जी मार दिए, ना तो घर में बाप है और ना माँ, ना भाई। तो घर नै तो आए हम। तो पहले पूछी थी के? इसमें पहले के बूझनी थी? ये तो हमने दिखेगा कि मैं ब्याह कर लिया। सारे फैसले तू ही लेगा, म्हारा कोई हक ए कोनी के तेरे पे? खुद ए चौधरी बन गया, म्हारे तै तो बता दे रे, अक हम के नाटां थे, अक भाई किसे छोरी तै प्यार करूं हूं मैं। इस बात की रामायण तो बणाऊं मन्नै, थमनै ही बेरा है घर में के चाल रहा था। इस चक्कर में म्हारा ब्याह कर लिया, लव मैरिज कर ली, आगे घर नै। तो या ए समझाणा चाहूँ हूँ, घर का माहौल किसा है और तेरे ब्याह की लाग रही है। तो बाबू थोड़ा बहुत तो दिमाग लगा, इब एक बहू दिखेगी, वा तो चली ए गई। ठीक सै भाई, घणा बड्डा हो गया ना तू इब। इसे की चालेगी, अपनी चालनी कम होगी इब। ए माँ, वो तन्नै अपने जो शौक पूरे करने हैं ना, वो बाटा बूटी आले, ल्याए दे आले, इब कर लिए। इब के कर लिए? लोग ताने मार लेंगे जिद, अक बहू भीतर बड़ ली, पाछै लखटेरे बांटदी हांडै सै। पहले किसे नै कानो कान भी खबर कोनी। लोग ही नहीं सुना करते। आजा। चल। लोग ये देखो, साडा डाउले भीतर में। देखो जी, या छोरी सै, अर एक बात मैं आपनै साफ साफ बता दूं, इसका हो रहा तलाक। वो तो हमनै बेरा है जी, बजरंग का भी तलाक हो रहा है। जै या बात बन जा तो दोनों का टाइम पास हो जाएगा। जी चाहवां तो यही है, बाकी वा बात सै मर्जी भगवान की। और भाई आप देख लो, आपको समझ में आओ तो। छोरी म्हारै पसंद है जी, फिर वो ब्याह ही कर लेंगे, कागज पाछै बनवा लेंगे। चलो वा कोई बात कोनी, छोरा मेरे भी पसंद है और मैं भी नू चाहूँ हूँ अक किसे ढाल मेरी बेटी का घर बस जाए। ठीक सै जी, थारा भी पसंद है, म्हारा भी पसंद है। कोई सुथरा दिन देख के अर चुन्नी उढ़ा ले जावांगे। ठीक सै जी। चलना फिर। बाबू, चाल पड़ांगे, दो बात कर लूँ भाभी तै? हाँ, कर ले बेटा, इसमें के शर्माण की बात सै? जिब नू बता, जिब ब्याह करां हां तो यो एक सात पीढ़ी का रिश्ता हो। अर नू भी तू छोटा है, देवर लागे है। कर ले बात, जा बेटी। और सुनाओ जी, खेती बाड़ी किसी है? बस ठीक सै जी, राम रूम तो बरस्या कोनी, बाकी नू हले ठीक ठाक सैं दाणे, ट्यूबवेल टाबल का पानी लगा दिया था कि नहर आ गई थी। हाँ बोलो, के बात कहो थे? देखो, मैं नहीं चाहता मेरी वजह से किसी की ज़िंदगी ख़राब हो, क्योंकि आ तो मैं भी रहा हूँ नहीं पे, मेरा आगे गलत काम होने लग रहा, और यह बात मैं छुपा लूँगा तो अपना आप नै माफ़ नहीं कर पाऊँगा। मेरे भाई का तलाक हो रहा है ना, उसका कारण मेरा भाई ये है कि भाभी नै तंग रखा करता, रोज लड़ाई झगड़ा, दारू पी के आणा, उल्टी सीधी बात करके फिर उसे पे हाथ ठा दे। और वो भी एक दो बार गाम में कोई भाभी है, उसके लिए गलत बिठाया है। थारा भाई इतना गलत है और तुम उसकी खातर रिश्ता देखते हांडो हो। तो के करूँ जी, परिवार का हिस्सा है, मन्नै तो आणा पड़ेगा। वो तो दारू पिए पड़ा था, जब्बे तो कोनी आया। और इस दारू के चक्कर में घर क्यां ने वो बेदखल कर राख्या है, वो पड़्या रह बेवड़े की ढाल म्हारे घर ने। देखो, इस बात का जिक्रा कदे भी अपणा बाबू आगे या किसी और आगे मत करियो। मेरे पे बात आवै, दोनों भाइयां में दरार पड़े। ना, ना जी, मैं कोई जिक्रा कोनी करूँगी। आपने तो मेरी जिंदगी खराब होण तै बचाई है। अर मैं तो हाथ जोड़ के आप तै एक बात कहूँ हूँ, जब वो इंसान इतना ही घटिया है ना, तो उसकी खातर रिश्ते देखते मत ना हांडो। मन्ने बता दी, म्हारी मजबूरी थी, ठीक है, पर इब अपनी तरफ तै अपणे बाबू ने मना कर दिया, वो तो थम देख लियो किस तरह करणा है। फिर वो एक काम होणा, आखिरी में थारा भी तलाक होणा है। फिर दोबारा नू हो कहेंगे लोग, एक जगह भी कोनी रुकी, दूसरी जगह भी ना रुकी, बदनामी तो आप पाओगे ना, उसने कौन देखा है? ठीक है। के बात बेटी? छोड़ आया बाबू? हाँ, छोड़ आया। के रहे? बात होगी ठीक सै, वो कोई देख के मुहूर्त सा पंडित पे और बता देंगे टाइम। तैयारी कोन्या करणी बाबू। तैयारी कोन्या करणी? हाँ। के बात है? मन्ने वो रिश्ता पसंद कोनी। बेटी, तो तेरे आगे सारी बात करी है, हाँ करी है, अरे तू नाटै है। मान्या कर बाबू, जब समय घड़ी आओगी ना, जब अपने आप ब्याह हो जाएगा। अर जो पिछले ने मेरे तै दुख दिए है ना, मैं उन्हें तै बाहर ना लिकड़ पाई हूँ, पर इतनी जल्दी ब्याह मैं कोनी कर सकती बाबू। बेटी, इन बातां तै भूलेगी जिब्बे बाहर लिकड़ेगी। अरे उस टाइम मैंने तेरे तै पूछी थी, उस टाइम भी तन्ने हाँ भरी थी। वा बात कोनी बाबू, जब इन बातां का जिक्रा सा चालै ना, तो मैं परेशान सी हो जाऊँ। अर ना वो परिवार मेरे लायक, उसका पहले ही तलाक हो रहा है, बेरा नी किस हालात में तलाक होया होगा, अर आगे जाके कदी मेरी गैल भी, तो बाबू, मन्ने रिश्ता पसंद कोनी। ठीक सै बेटी, तेरी यही सलाह है, तो मैं तेरे तै न्यारा कित जाऊंगा। वो कहा करें, बालक की खुशी में ही बाप की खुशी हो। राम राम जी। राम राम जी। वो 15 तारीख का सावा लिकड़्या है, उदन आ जावांगे अर चुन्नी उढ़ा ले जावांगे। ना जी, वो मेरी बात सुनो, मैं फोन करना भूल गया आपने। और वो जो है ना, कोनी, बालक नाटै हैं रिश्ते बदली तो। नाटै हैं? हाँ। उदन तो अपनी सारी बात पक्की हो गई थी, इब के हो गया जी? बात तो पक्की हो गई थी जी, वाए बात सै, माँ बाप की खुशी तो बालकां की खुशी में हो है जी। बालक ए खुश नहीं तो फिर रिश्ता करके न कराएंगे, वो पहले में दुखी हैं। देखो जी, आपने भी बेरा इस बात का, दोनों में टूक सै, तो सही रिश्ता बना था, और मन्ने तो सारी रिश्तेदारियां में कह दी। रिश्ता तो सही बना था जी, मैं भी राजी था, लेकिन ये छोरी नाटै है, तो बताओ के करां? तो जी किमे कमी तो काढ़ो, कमी काढ़ के नाट जाओ, फिर तो म्हारा पेटा भर जा। कमी के होती जी, बालक नाट गए तो नाट गए। आदमी की जबान भी होंदी होगी। जबान जी जिब होया करे, जिब किमे सुन शास्त्र करया हो, ये बता आपने किमे करया ही कोनी है। वो तो एक बातचीत करी थी, बातचीत में भाई बालक नाटै हैं तो ठीक सै। ठीक सै जी। ठीक है जी। इनके के हो गया अचानक? सुणै है के? के सै? दुनिया का जमाई जाण गेड़ा रह्या है। क्यों? बजरंग का रिश्ता करया था उड़ै। हाँ। नाटै सै वे। क्यों, इब क्यों नाटै सै? बोला, बालक राजी कोनी। पहले तो खूब राजी थे, इब के हो गया? इस बात का मन्ने के बेरा, क्यां तै नाटै है? मैं पाड़ूंगी बेरा, चाल उनके घर ने। खड़ा हो ले बे, आजा। फिर के मान जाएगा वो? नू बताओ जी, मन्ने फोन पर नाट गया था मैं, फिर उरै आण की के जरूरत थी थमने? चाचा, तैं बता, इन उड़ै मिठाई बांट दी, सारा गाम में कह दी, इनकी इज्जत कोनी के? ये तो तड़कै उड़ै टेंट भी लगावेंगे। हमने के कोई सिर पर हाथ टेक दिया था और किमे कर दिया था? बातचीत तो हुई थी एक। बातां में अगर आपने नू कह दी पक्की सै, तो इन पक्की मान ली। पक्की मान ली और फिर फोन करया तो म्हारे छोरे की कमी काढ़ के फोन करो। अरे कमी बताओ के सै? जिब नू बताओ, बालक ए राजी नहीं होंगे तो उस रिश्ते ने के फूकांगे? रहना तो बालकां ने है। तो पहली ना पूछी के तमने थारी छोरी तै, अक बेटा मैं रिश्ता करूं सूं? उदन तो हाँ भरे थे सारे, छोरी भी हाँ भरे थी। अच्छा, जबान हो ना, इसी का मोल हो है, या तन्ने राखी कोनी। इनकै जबान सै कोनी, जबान होंदी तो जबान राखै रही है। बेइज्जती तो म्हारी करवा दी, हम कित जावां इब? मेरे बाबू तै किमे कहण की जरूरत ना है, कमी थारे छोरे में है, म्हारे में नहीं। जो थमने कमी का बेरा है तो खुल के बताओ के है, इन्हें बेरा लागे। हाँ बता बेटी, के बात सै? बाबू, कमी तो इनके छोरे में बहुत घणी है। दारू वो पीवे है अर जारपणा दाख का भरया पड़्या है। आदमी कोनी, हैवान है वो। इस चीज में तो बाबू मैं पहले लिकड़ ली। अर उस धोरै है के, इन्हें तो वो पहला ही बेदखल कर राख्या है। पूछ लो। ये बता राजेश, कुकर रिश्ता कर दूं मैं अपनी छोरी का इनके? चाचा, सही बात है, इस बात का मन्ने कोनी बेरा था, या बात थी तो। किसने कह दी थारे ती ये बात है? म्हारे छोरे में कोई कमी कोनी। थारे छोरे ने कही है। म्हारे छोरे ने? नाम बताओगी? अक्षय। अक्षय ने? हाँ। तेरे ती कद कह दी बेटी, और अक्षय क्यों कहेगा या बात है? आपको याद है, जब वो देखण खातर आया था, वो नू कहवै थे भाभी तै 2 मिनट बात करनी है, जब उन्ने ये बात कही है। फिर उसे टाइम क्यां तै कोनी बताई तन्ने मेरे ती? मैं के बताती? मैं बताऊं, आपका सिक्का खोटा हो ना, तो दूसरे पे कीचड़ कोनी डाल्या करें। कोई बात ना जी, मैं एक बार घरां जाके तसल्ली करूंगा, फिर जवाब दूंगा आपने। रही मेरे छोरे की बात, मैं मेरी आस औलाद का नेम करके कहूँ हूँ, उसमें बीड़ी तक का भी ऐब कोनी। वो चीज तो थम देखो जी, थमने तो कहनी है, अर सारा सब किमे, थमे झूठे थमे साचे, हमने कोई मतलब कोनी। अर वो कहा करें ना, गाहक का रिश्ते आले का थोड़ा ही मन होया करे, उसने एक चिटकारी की जरूरत हो। हमने यो रिश्ता मंजूर कोनी, थम थारे घर ने राजी अर हम म्हारे घर ने राजी। जै सारी बातां तै हम थारा पेटा भर द्यां, फिर रिश्ता कर सको हो? इसा है जी, जै या बात होगी ना, तो फिर सोचांगे किमे न किमे। ठीक सै, कर लूँ मैं तसल्ली एक बार। हाँ, बता दियो मन्ने। मेरे माँ बाप तो बहुत दोनों ही पागल हो रहे हैं। अगली जिब साफ नाट ली, वे हम कोनी करां। उनका फोन आ गया था, इब उनके घर ने जा रहे हैं, बता, ये मान जाएंगे वे? ये तो पागल हो रहे हैं, क्यां तै गए हैं दूसरी जगह? जब तेरा दाऊ ब्याह हो रहा था, इतनी बढ़िया बहू है वा, कितनी बढ़िया रिश्तेदारी है। ए बुआ, कड़ै बढ़िया है, जब बढ़िया होंदी तो जमीन आला केस करां के? वो तो जमा लालच मारे हैं, नू सोचैं इसने मार द्यां अर सब किमे म्हारे तै जा। मेरी बात सुन भाई, जब बिगड़े है ना, तो भाई भाई का दुश्मन हो जा है। तन्ने इस बात का कोनी बेरा। बेरा बुआ। जै थारे तै ना किमे हो ना, तो ले, मैं आगे होकर चालूंगी। क्यूकर ना मानेंगे वो? हे बुआ, नू कहे तू पां पकड़, मैं बता क्यों पां पकड़ूं जी, मेरी गलती ए कोनी। तो के छोटा बाप का हो जाएगा तू? तेरा बाप के बराबर है, पैर पकड़न में के जा है? अर तन्ने थोड़ी ना पीटी है या बहू, तीन बार तो हाथ ठा लिया तन्ने इस पे। और के करदा, उसकी कदे जबान ए कोनी डटी नै। भाई, तू भी पागल हो लिया दिखे। आजा बाबू। अक्षय कड़ै है? अड़ै नै जाओ। बात होगी? उससे तो बात करनी है हमने। क्यां तै छो मारा भाई? अक्षय ने कान भरया के लेगे? बाबू, अपने विश्वास कोनी, बाहर का विश्वास कर ल्यो थम। तू हमेशा अक्षय पर विश्वास करे और किसे पर कोनी करता। अक्षय पे क्यों करूं? थारे पे करण लग रहा, माँ पे करण लग रहा, सब पे करया मन्ने तो। तो बुला ले ना उसने, पूछ ले क्यों ना। तो क्या हो गया इसा? जिब्बे तो बेरा पटेगा। बहन जा रहे हो? ले, वो क्या करना, ठीक है सै, ना कदे पाया अर ना पावे। कितने नशे करे तू? नशे कड़ै करूं मैं? अगले ने तो यह बात कही है, बोले अक्षय बता के गया, नशे करे है, जुआरी है। बाबू, अगले किमे तो बहाना मारेंगे, रिश्ते की टाल करेंगे तो। अक्षय का नाम ले दिया, बढ़िया बहाना है, आपस में जूत बाज जाएगा, टाल हो जाएगी। चलो और सारी बात छोड़, या बेदखल वाली बात उनके धोरै कुकर पूंची? बाबू, एक एक बात नै पकड़ो थम तो। कई आदमी का काम इसा हो है भाई, इनका रिश्ता बणे तो टाल कुकर करां, सब किमे छोड़ दे हैं, रोटी भी खाणा भूल जाएंगे, लेकिन यो काम जरूरी है। मेरा पेटा कोनी भर रहा, मैं तो पूछूंगा उससे। हाँ, पूछ लिए। माँ, बुआ खातर चाय बना दे, कितनी देर होगी बाट देखा थारी। जा। भाई, इतना समझदार होण के बाद भी पागलां जिसी बात क्यां तै करया करो थम? क्यां तै छोरी देखण लाग रहे हो छोरा खातर? इतनी बढ़िया बहू है वा, उसने क्यों ना लिया हो? कुकर लिया बेबे? क्यों? अगला ने केस कर रखा म्हारे पे। किम्मे बात कोनी, लोगां पे होया करे केस। आप एक बात बताओ जी, आपने केस करके के हासिल कर लिया? और के करता जी मैं, छोरी का जीणा दूभर कर रख्या था उनने। देखो, जो गलती होगी, उनतै माफ करो और अपनी बेटी ने भेज दो घर में। उन घर बसाणा कोन्या जी, जब उन्हें घर बसाणा होता ना, तो छोरी गैल न्यू मारपीट ना करते। मैं मानू हूँ जी, वो थोड़ा छोला है, पर दिल का बुरा कोनी, बहुत साफ है दिल का वो। हाँ तो अगुआ, मैं भी नू ना कहंदी वो दिल का बुरा है, पर भाम रहा है। घर क्यां की अर अपने भाई की मेर में टूट रहा है, पर उसने नू कोनी बेरा, उसका वो भाई है, उसकी जड़ काटण लाग रहा है। लेकिन जब उसके सामने सारी सच्चाई आवगी ना, जब माथा धर कर रोवेगा। अर जिस बात खातर मेरे गैल मारपीट करी थी, वा ए काणी कर दी ना उसने, लियाया होगा उसे छोरी ने ब्याह के। तो बेटी, वो अपना आप देख लेंगे, तू अपना घर क्यों उजाड़े है? तो मेरी बात का यकीन क्यां तै ना करया? हो जाएगा यकीन। इब के फायदा? झूठ के पैर थोड़ी होया करे, सच्चाई एक दिन सामी आ जाएगी। इसा जी, मन्ने भी खूब समझा के देख लिए, इब म्हारी बात बणे कोनी आपस में। बुआ, एक तलाक तै मन्ने कोनी जाणा, कह दिए उनने, यो ही फैसला मेरा तो। अर बार बार मां आड़ै आके म्हारा क्यों दिमाग खराब करो? ए बेटी, बस, आए गए का मान रख्या करे, न्यू पाछे ना पड़्या करे। जा, चाय बना ले जाके। अरे बेटी, तू चिंता ना करे, मैं बात करूंगी, समझाऊंगी उनने। और जब बात सल्ले घलेगी ना, तो जरूर घलवाऊंगी। मौसी, इब तक सल्ला कोनी घली, तो खंदा दी उनने, इसे वो साउंड देना है, यार और है, आमी सामी बात करे रे, किसमें गलती थी, किसमें नहीं, गलत तो हुआ थे ना, वो क्यां तै कोनी बैठे म्हारे धोरै आगी वे। कोई ना भाई, हो जाया करे दिमाग खराब। कित गई? क्या हो गया? छाती में दर्द हो रहा है जोर का। मैं पानी लेके आऊं, डट जा। सुणे के? सुणे के? सुणे कोनी? के हो गया? अक्षय रे! अक्षय! हे राम, मेरा रोना। बजरंग है! के हो गया इसा? खड़ी हो लो ना एक बार। हाँ डिम्पल, के कह था? अरे कहूँ तो के था, तेरी माँ जिक्रा कर रही थी मेरे आगे। क्या कि कहा? बजरंग का रिश्ता करवा दे। अरे वो चक्कर नू पड़ रहा है ना, वो जमीन जमीन वाला सिस्टम था ही, वो मेरे नाम चढ़ रहा है। अभी मेरे लिए माँ ने सोचा है, इसने ब्याह दूंगी, इसका भी घर बस जाएगा। ओ मेंटल, जब उसका ब्याह हो गया ना, तेरी खुरपी ही खू जाएगी। मतलब? मतलब के, जमीन आधी आधी बोलेगी फिर, इब वा एकला तेरे नाम से। तो चढ़ तो मेरे नाम रही वा। चढ़ रही है जद्दे बताऊं, धक्के मार दे सुसरा का, रिश्ता ना होने दे। मार सकूं मैं? और सब किमे तेरा नाम बोल रहा है यार। या बात ठीक है, लगा ले ब्याह हो जाएगा कल, वा के बेरा कौन किसी आओगी और उसके दिमाग में घाल दे। यार आई हुई पड़ी है, तू नू बता अपना हिस्सा कौन छोड़ेगा? बात तो तेरी सही है, करूँ आज जांदे इंतजाम। मन्ने तेरे ते समझा दिया है, समझना ना समझना, इब या तेरी जिम्मेदारी है। समझ गया भाई, और वो भी असली भाई तो तू है यार, जो मेरा भला सोचा है। भला सोचना पड़े है यार, तू दोस्त कम भाई ज्यादा है मेरा। चल ठीक है, तेरे तो बाद में मिलूँ, ये काम कर आऊँ। ठीक से। भाई बजरंग। हाँ। तन्ने तो बेरा ही है, ये सारी जमीन मेरे नाम हो रही है। फिर? तो मैं तन्ने साफ सुथरी बता दूं, अपनी पार कोनी बसे, ताकि तो और देख अपना ठिकाना। किस तरह बोला तू, तन्ने बेरा है? सही बोलूं हूँ, जमीन मेरे नाम से, कह सकूं मैं। और तू बड्डा है इसलिए शांति ते कहूँ हूँ, ना धक्के मार दूँ। ठीक से, मन्ने के करना है, मैं प्लाट में रह लूंगा भाई। रह ले कदे, जो काम करना जल्दी कर भाई। के काम करे? कुछ नहीं माँ, मैं आड़े कोनी, बालक दुखी हो आड़े पड़े रहूं तो करने, प्लाट में रहा करूंगा मैं, हैं? हम रहा करेगा प्लाट में, क्यों भाई? उरे रहेगा यो? क्या तरह हुआ माँ? दाऊ रहोगा भाई। अगले की मर्जी से। ठीक से माँ, के दिक्कत है तो? के प्लाट दूर से? भाई दूर से, 100 कोस पे लागे मन्ने तो। अरे दो कमरे से। फिर? कौन कौन रहोगा? ए माँ, काम कर लो, कांई ना करो। हम ही बरंडा में रह जावे माँ बेटा। चल रे अक्षय, चल। आजा भाई। मान मेरे भाई, मान जा, ऐसे रूठ के ना जा, दिल तोड़ के। बेटी देख, नू कह्या करै, पत्नी है ना, पति की परछाई होया करै, सुख दुख की साथी होया करै। तन्नै उसतै मुंह के मोड़्या, भगवान नै उसका साथ छोड़ दिया। देख, उसका बाप गुजर गया, भाई नै उसतै सब किमे छीन लिया। बहुत पछताण लाग रह्या वो, रोज तीन तीन के मरण लाग रह्या है। उसनै समझ में आ गई कि जो तू कह्या करती, सही कह्या करती। उसनै तेरे साथ की बहुत जरूरत है इब। चाल बेटी, फेर अपणा पत्नी होण का फर्ज निभा दे। सही कहण लाग रही है ये। इब उसनै तेरी बहुत जरूरत सै। एकला पड़ रहा है बेटा। पति पत्नी जीवन गाड़ी के दो पहिए होया करें, दोनों ने साथ तो चलना पड़ेगा। तू खुद देख ले, कै दिन हो लिए तन्नै घर नै बैठी नै, कितना लंबा टाइम हो लिया। तो बेटा, मैं तो बस नुए चाहूँ, अपना घर बसा ले तू। ठीक सै बाबू, जुकर थम कहोगे, नुए करूँगी। अरे न्यू मत सोचिए अक तेरा बाबू तेरे ऊपर जोर गेरै है। तेरी मर्जी है बेटा, जो तू फैसला लेगी, मैं तेरे गैल खड़्या हूँ। ना बाबू, मेरी उन तै तो कदे कोई नाराजगी थी ए कोन्या। मैं तो बस उस परिवार की भलाई चाहूँ थी, अर जो भी कह्या करती, उनका भले खातर कह्या करती। पर ठीक सै नै, जो मैं समझाणा चाहूँ थी, इब उनकै वे बात समझ में आ गई। चल बुआ। ले जाओ जी अपनी अमानत। ठीक सै जी, चल बेटी। भाभी, ओड़ा प्लाट में पड़्या रह है, ना किसे तै बोलदा, ना और किमे। चाची लग तै रोटी आ जा है तो खा ले है, नहीं भूखा रह जा है। ठीक सै, चल। चलो, आपे संभाल सको। आड़ै घट्टे पड़ जाएंगे ना तो फिर काम कोनी आओगा। हैं? बजरंग। बुआ। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या जमाना था। आ गई तेरी बहू? इब समझ में आ गई थारै? मैं उस दिन जो भी कहूँ थी, सचे कहूँ थी। ले आया होगा उसे छोरी नै ब्याह के। मधु, मन्नै बहुत बड़ी गलती करी है, जो तेरा विश्वास कोनी करया। विश्वास करना चाहिए था। माफ कर दे मन्नै, सारा कसूर मेरा ही था। आपकी गलती कोनी जी, आप तो अपणा भाई की भलाई ए चाहो थे, पर उसनै उस चीज का नाजायज फायदा उठाया। बेटा, थम की गलती मानो हो? उननै तेरे तै बाहर काढ़या था ना, चल उन्ने का इलाज करांगे, आजा। अक्षय, पहुंच। हाँ बुआ, क्या हो गया? बुआ के, बजरंग का घर है यो, यो भी रहोगा उरे। कड़ै लिख रहा बजरंग का घर है यो? क्यों? क्यों क्या होता? तन्नै कोनी बेरा? के बात? तू जो कहोगा वो ही होगा के इस घर में? मैं क्यों कहूँगा? कागज कहाँ है? कागज तो नू भी कह हैं, जो तेरे बाप का हक आवै था ना, उतना ही मेरा आवै है, क्योंकि मैं उसकी भाण हूँ। नणंद, जो तेरे नाम सै ना, वो तो भाई भतीजा का होया करै। तो मैं भी तो करवा के आ रही हूँ ना अपणे भतीजा का नाम। तो मैं कौन सा अपणा नाम करवाऊँ हूँ? मैं भी अपणे भतीजा का ही नाम करवाऊंगी। फिर ठीक सै तो। पर बजरंग के। क्यों? मैं तेरा भतीजा कोनी? ले रे तू तेरा हक। मेरा? वो तो बाप नै करवा रख्या है, मैं खोस के ल्याऊं किसे पै? तो तेरा ही बाप था के? इसका किम्मे कोनी था? चल, तेरे लिए बात ऊपर कर दी। जब वो 1.5 किल्ला बिक्या, उसमें तो बाबू का हिस्सा गया था, वे रह गए 3, इसका वो 4.5। बेटा, तेरी बुआ नै सही करया है। अर इब ती तो मैं तेरी दाब में थी, इब मैं तेरी दाब में कोनी। तू इंसान गेल बेईमाना कर सकै है, फेर भगवान गेल नहीं। भगवान सब कुछ देख रहा है, उसकी आंख्यां तै कुछ ना छुप रहा। किसी बात करे है माँ, तू पीछे हट जाएगी, ये तो इसका नाम करवा देंगे फेरे। हाँ तो फिर सही तो है। के सही इसमें? पागल हो रही है के? पागल ना हो रही, सही हूँ मैं। किमे बात कोनी भाई। तै तो कहेगा भाई किमे बात कोनी, नाम तेरा होण लाग रहे है ना। तो मेरा ना कराओ भाई। के बात है, इसके बालक कोनी के? के कोनी चाहिए भाई इसने, हैं? तो बुआ, एक बात और है ना, यो भी जायज बोला है, जो 1.5 किल्ला दिया था, वो सिर में दिया था, तो पौणा किल्ला इसका नाम होणा चाहिए इनमें तै भी, जिब बराबर हक होगा। तू इतनी सोचण लाग रहा, यो कती भी ना सोचता। इसका भामो तो चाहे हम आज मर जावां। तो बुआ, मैं बड़ा हूँ, के बात होगी, यो तो बालक सै। हाँ, सही कही है किसे ने, समझदार के मर होया करे, तू ए पीसता आया शुरू तै। तो बुआ, मैं के फालतू ल्यूं हूँ, बराबर तो ल्यूं हूँ। अर कहा करां, भाई का भाई ना खाया, जड़ा मूल तक गया। तो बुआ, मन्ने फालतू कोनी चाहिए। देखो जी, अपन गलत आदमी गेल दगा करया, आपने इन गेल कितना गलत करया, अर फिर भी ये आपने बराबर का हक देण लाग रहे हैं। नहीं तो इंसान इतना दगा करे बाद जिंदगी भर शक्ल भी ना देखे। भाई, या ठीक कहवै है, सारी गलती मेरी है। वो टाइम इसा था, मन्ने तेरा साथ देना चाहिए, और मन्ने फायदा ठा लिया तेरा। हो सके तो माफ कर दी भाई। बस, माफी ना मांगे। तेरा घर बसा, मैं मेरा बसाऊंगा। ना भाई। ना भाई, क्यों था? यो ही तो मौका मिला है, इसने भी गवा दूंगा के मैं? देख अक्षय, मन्ने मधु तै घणे दुख दिए हैं। मधु, ये मैं फैसला कोनी ले सकता किमे भी, तेरी भाभी तै बूझ ले। बूझणा के भाभी, हाथ जोड़ूं हूँ, यो परिवार कट्ठा रह जा ना, वो ही बढ़िया है। कट्ठा ही रहेगा, मन्ने तो न्यारा करण की कदे सोची ही कोनी। मेरे तो मन में हमेशा एक ए बात रहा करती, बंध्या रहो बस। चलो भाई, ठीक हो गया। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है भाई भाई का प्रेम। बड्डा भाई हो है, वो छोटा भाई तै बहुत प्रेम करया करे और उसने कामयाब करने की कोशिश करे है, पढ़ा लिखा के ना भाई नौकरी लवा दूँ। लेकिन कई बार के हो है, जब छोटा भाई कामयाब हो जा है ना, उसके धोरै धन आ जा है, तो उसका लालच दिमाग में इतना पैदा हो जा है, वो सब किमे बड़ा भाई के स्यान लगभग घरां में 90% भूल जा है। तो हमने इस कहानी में यो ही दिखाया है, बड़ा भाई पर जो मुसीबत आ जा है ना, तो छोटा भाई वे सारे गुण स्यान उसके भूल है। तो भाई हम तो या ही कहांगे, बड़ा भाई हमेशा सुख का रह है, तो भाई जो छोटा भाई है, वो हमेशा याद राखियो, बड़ा भाई गेल कदे धोखा ना करियो, क्योंकि थम छोटे हो ना, जिब वो माँ बाप बन के पाला है। बाकी थमने स्टोरी में देख लिया होगा, हम के दिखाना चाहांगे। जय हरियाणा, जय भारत।